खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणී सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्ग शीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेत। का श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं मिति 2082 साल असोजया 20 गते, थौं कतिपुन्हि कोजागत पूर्णिमा, थौं पवारणा दिवस धकाः शासनिक कथं झीगु भगवान बुद्धया धर्मय् थुकथं पवारणायागु दिंयात कयाः थौं थुगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहार सिद्धिपुर सानागाउँ थसि बुद्ध मार्गय् झीसं पवारणा ज्याझ्वः कथं भगवान बुद्धया प्रति श्रद्धा, आस्था, गौरव तयाः वसपोलयागु गुणानुस्मरण यानाः देव अवतरण धकाः गुगु देवलोकं वसपोल भगवान बुद्ध क्वहां बिज्याःगु अवस्थाय् झी श्रद्धा दुपिं उपासक उपासिकापिन्सं दीप प्रज्वलन यानाः वसपोलयात लसः वनेगु ज्याझ्वः कथं नं थौंया दिनय् संसारभरि दीपावली यानाः, दीप प्रज्वलन यानाः भगवान बुद्धयागु गुणानुस्मरण यायेगु अनुष्ठान यायेगु ज्याखँ जुयाच्वनीगु जुयाच्वन। अय्‌जूगुलिं थ्व हे सन्दर्भय् छलपोल छिकपिन्त थौंयागु थ्व पुन्हि, थौंयागु थ्व दिं गुकथं बुद्ध शासनय् महत्त्वं जायाच्वंगु दु धकाः धइगु विषयलय् झीसं छत्वाःचा उपदेश नं कनेगु जुइ। नापं थौं पवारणाया दिं जूगु कारणं यानाः थन झी दाता, कठिन दातापिन्सं कठिनयागु प्रार्थना नं यायेगु जुइ। नापं झी सकलें अन्तस बुद्धानुगुणयात लुमंकाः अले दीप प्रज्वलन यानाः झीगु ज्याझ्वः थौं क्वचाइ ला। अय्‌जुयाः थौं सुथय्‌यागु ज्याझ्वः धकाः झी मसी धकाः थुइकेया निंतिं थौं झीसं थ्व यानाच्वनागु जुल। आः झी शीलं सम्पन्न जुइधुंकूगु जुयाः आः झी सकसियां नं छकः बुद्ध, धर्म, संघ त्रिरत्नया गुण स्मरण यायेत छकः सकसियां साधुवाद। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसु वरोत्तमं। बुद्धे यो कलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च दुविधुवरं। धम्मे यो कलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञं खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्। उत्तमाङ्गेन वन्देऽहं संघञ्च द्विविधोत्तमम्। संघे यो गलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। अधिवासे तु नो भन्ते पानीयं उपनामितं, अनुकम्पां उपादाय पटिगृह्णातुमुत्तमम्। अधिवासे तु नो भन्ते खज्जकं उपनामितं, अनुकम्पां उपादाय पटिगृह्णातुमुत्तमम्। अधिवासे तु नो भन्ते फलानि उपनामितं, अनुकम्पां उपादाय पटिगृह्णातुमुत्तमम्। घनसारपरीत्तेन दीपेन तमदंसिना, त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोत्तमम्। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति, पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन, पुण्येन मेतेन च होतु मोदम्। धूपं विलायाति यथा इदं मे, कायो तथा याति विनाशभावम्। गन्धसम्भारयुतेन धूपेन सुगन्धिना, पूजये पूजनेयानं पूजाभाजनमुत्तमम्। वन्दामि चैतियं सब्बं सब्बस्थानेसु पतिट्ठितं, शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं, अच्चयं खम मे भन्ते भूरिपञ्ञो तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय शुद्धचेतसा, चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया, सब्बं तं अनुमोदित्वा सब्बे पीतुत्थ मानसा। पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दस पारमी, पत्वा यथेच्छितं बोधिं पुसन्तु अमतं पदम्। इमाय मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपठिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपठिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पठिपत्तिया जाति जरा व्याधि मरणं परिमुच्चिष्यामि। इमिना पुण्यकम्मेन मा मे बालसमागमो शतं शतमानं भवतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। का उपासक उपासिकापिं, बुद्ध, धर्म, संघ त्रिरत्नया गुणानुस्मरण यानाः झीसं बुद्ध पुजा क्वचाय्कूगु जुल। थनंलि छलपोल छिकपिन्त थौंयागु दिनया विशेषता बारे झीसं सीका तयेमाःगु, थुइका तयेमाःगु छोटकरी जूसां नं छलपोल छिकपिन्सं छत्वाः आचा कने त्यना श्रद्धा, आस्था, गौरवपूर्वक न्यनेया निंतिं छकः साधुवाद देछाना। त बुद्ध शासनय् विशेषं थौंयागु कतिपुन्हि नाप कोजागत पूर्णिमा थ्व ला झीगु सांसारिक विषयवस्तुपाखें वयाच्वंगु संज्ञात जुल, नां बियातःगु जुल। त बुद्ध शासनय् थौंयागु दिंयात छु छु कथं कयातःगु दु, गुकथं महत्त्व दयाच्वंगु धकाः धइगु विषयलय् छलपोल छिकपिन्त सीकेया निंतिं थौंयागु दिंयात विशेषं शासनय् पवारणा दिवस धकाः धाइ। थ्व पवारणा धकाः धइगु स्वलायंक वर्षावासय् क्वचाइगु दिंयात पवारणा दिवस धकाः कयातःगु दु। असार पूर्णिमा वर्षावास अधिष्ठान धकाः याइ। अनं लिपा श्रावण भाद्र असोज धकाः असोज पूर्णिमा दिनय् वर्षावास क्वचाइ। त व वर्षावास क्वचाइगु अवस्थाय् गथे भगवान बुद्धया श्रावक संघपिं भिक्षुपिं थाय् थासय् वर्षावास अधिष्ठान यानाः धर्म विनय कथं लखें पाय्छि कथं वर्षावास पूवंकाः अन्तिमगु दिनयात पवारणा धकाः भिक्षुपिन्सं लखें यायेमाः। थ्व पवारणा धकाः धइगु छु लय् धकाः धाःबलय् बुद्ध शासनय् धर्म विनय धकाः धइगु प्राण समान खः। धर्म विनय मदयावन धकाः धाल धायेवं लखें शासन नं मदयावनी। अय्‌जुयाः भिक्षुपिन्सं थ्व हे धर्म विनययात रक्षा याये निंतिं वर्षावास धकाः च्वनी। त व वर्षावासय् फयां फक्व अझ शासनयात वृद्धि यायेगु, धर्म विनययात क्वातुका वनेगु अध्ययन अभ्यास याना बिज्याइ। त अथे याना बिज्याइगु अवस्थाय् भिक्षुपिं, आः थन झी विहारय् ला छम्ह जक दु। गुलि गुलि विहारय् यक्व यक्व भिक्षुपिं नं दयाच्वनी। आः मेमेगु चाहिँ बौद्ध राष्ट्रत म्यानमार, श्रीलंका, थाइल्याण्ड जुल धायेवं ला छगू छगू विहारय् हे द्वलंद्वः भिक्षुपिं दयाच्वनी। आः भन्तेपिं अन वनीबलय् ला दसौं हजार भिक्षुपिं दुगु विहारत नं दु। ओहो, न्हि न्हि जलपान भोजन। व्यवस्थापन याये माल ला, गुकथं याइ जुइ, छलफल छिकपिन्सं छकः थय्‌क बिचाः यानादिसँ। झीलाखें भ्वय् न्याइबलय् गुलि मनू दइ? उलि मनूतय्‌त झी चाजोबाजो यायेगु निंतिं गुलि झीसं लाखें मेहनत यायेमाः, परिश्रम यायेमाः। व ला झीगु जीवनय् छकः निकः वइ। त अन विहारय् दसौं हजार दुगु भिक्षुपिं दुगु विहारय् न्हिं न्हिथं छन्हु जक खः ला, न्हिं न्हिथं छगू वर्ष खः ला, निगू वर्ष खः ला, सयौं वर्ष दत। अन चाहिँ भिक्षुपिन्त भोजनया व्यवस्थापन यानाच्वनेमाः। गथे यानाः जक याइ, छपिन्सं व खँ ल्हायेबलय् इतःमितः हे खनी। भिक्षुपिं चाहिँ व भोजनया निंतिं पात्र ज्वनाः लाइन च्वनाः वइबलय्, ओहो, गुलि व चाहिँ न्ह्याइपुसे च्वं व स्वयेबलय् च्वय् क्वःसि च्वनाः स्वयेमाः। ग्वःगु, 10गू, 10गू, 20गू ति हे भोजन कायेगु स्थल दयाच्वनी। लाइन लाइन च्वनाः वइ। ला, झीथाय् ला थन ला छम्ह निम्ह अप्वः यानाः भिक्षुपिं धकाः दइपिं यक्व यक्व दु, विहार तर यक्व हे कम का। त न्ह्याक्व हे जूसां नं भिक्षुपिं छम्ह जक हे वर्षावास च्वनाच्वंगु जूसां नं अन्ततः चतुर्दशी पन्नरसी धकाः 14 न्हु, 15 न्हु, चतुर्दशी धकाः धयागु 14 न्हु, पन्नरसी धकाः धयागु 15 न्हुया छकः, 14 न्हुया छकः भिक्षुपिं मुनी का। याकःचा याकःचा गनं च्वनाच्वंगु जूसां नं सीमागृहलय् वनाः मुनी का वसपोलपिं। अले वसपोलपिं मुनाः लाकें प्रातिमोक्ष भगवान बुद्धया विनययात वसपोलपिन्सं ब्वना बिज्याइ, लुमंका बिज्याइ। उकियात चाहिँ जीवित यानातयेगु निंतिं हं, उकी पाठ याना बिज्याइ भगवान बुद्धथाय् न्ह्यःने। अले दक्वसिबय् थकलिम्ह भिक्षुया पाखें न्ह्याबलें ओवाद धकाः गथे भन्तेपिन्सं झी उपासक उपासिकापिन्त उपदेश बीगु खः, उथें तुं थकलिम्ह भन्तें अले अन क्वकलिपिं भन्तेपिन्त ओवाद बियाहइगु का। शासनय् थगुकथं झीपिं न्ह्याः वनेमाः, झीगु उद्देश्य, झीगु लक्ष्य धइगु थ्व खः। थ्व किसिमं बहुजन हित, बहुजन सुख यायेमाः धकाः लगे झी थकलिम्ह भन्तें, विशेष गुरुपिं भन्तेपिन्सं लगे ओवाद धकाः लगे निर्देशन, नीति निर्देशन याना बिज्याइ। अले भिक्षुपिं चाहिँ अथे वनेमाः। अले थ्व अन्तिमगु थ्व पवारणा खुन्हु दिनय् चाहिँ विशेषं छु याइ ले धकाः धाःबलय् लगे वर्षावास च्वना बिज्याःगु अवस्थाय् छुं गथे जुयाः जाने अनजाने शरीरं, वचनं, मनं छुं द्वंबिद्वं दःसा जितः धा। छुं खंगु दःसां नं जितः धा, न्यनागु दःसां नं जितः धा, मनय् छुं अज्याःगु शंका वःगु जूसां नं जितः धा। गुलि नं बाकी दुगु थ्व निर्वाणया यात्राय् शुद्ध जुया वनेया निंतिं जितः अज्याःगु द्वंबिद्वं दःसा क्यना बिज्याहुँ हुँ। जिं लाकें अकैत सुधार यानाः निर्वाणया यात्राय् न्ह्याः वने धकाः लाकें ल्हाः बिन्ति यानाः संघपिन्थाय् न्ह्यःने हरेक भिक्षुपिन्सं लाकें याचना याइ। यदि छुं गथे जुयाः अज्याःगु द्वंबिद्वं दयाच्वन, निर्वाणया यात्राय् छुं मिलय् मालय् याये माःगु दयाच्वन धकाः धयागु खःसा, अज्याःगु संघयागु भेलां व भिक्षुयात नीति निर्देशन याइ। का नि, थज्याःगु थज्याःगु जिमिसं न्यना, थज्याःगु थज्याःगु जिमिसं खना, जिमित थज्याःगु थज्याःगु शंका जुयाच्वन। निर्वाणया यात्रा यायेगुलिइ थ्व बाधक जुइ फु। हे आवुसो आयुष्मान, थुकथं थुइत सुधार याना हुँ धकाः लगे छुं गथे दःसा अथे चाहिँ नीति निर्देशन बिया हइ का। धाःगु हे छुं द्वंबिद्वं दःसा अले वाःचाय्‌का हयाः निर्वाणयागु यात्राय् वनेत सहज याना बी का संघपिन्सं। हो, थथे थःम्हं हे थःगु गल्ती द्वंबिद्वं छुं दःसा जितः कँ, जिं लाकें अकैत सुधार यानाः बाकी दुगु जीवनय् शुद्ध परिशुद्ध जुयाः न्ह्याः वने धकाः लाकें याचना यायेगुयात हे पवारणा धकाः धाइ। व भिक्षुपिं चाहिँ थ्व तसकं बांलाःगु पति थ्व चाहिँ भिक्षुपिं भगवान बुद्धं विनय धर्म दय्‌काः गुलिसे गुलिसे ला थः द्वंगु चिज नं चाहिँ गुबलें करपिन्सं धाइ नं याइ मखु। थः लाखे गुबलें द्वनी हे मखु धकाः झीपिं च्वनाच्वनी। द्वँ हे द्वंसां नं मेपिन्सं मस्यूसा ज्यू। स्यू स्यूसां नं मेपिन्सं धाल धायेवं जिं छु धकाः सुधार यायेमाः धकाः धइगु झीके अज्याःगु चाहिँ दिप्पी भाव, अट्ट भाव ला, अज्याःगु अहं भाव अज्याःगु झीके दयाच्वनी। व अहं भाव, थ्व दिप्पी यायेगु भाव धकाः धइगु लाखे निर्वाणया यात्राय् लाखे क्वं क्वं इपिं लाखे निर्वाणय् थ्यनीगु। अय्‌जुयाः भिक्षुपिन्त भगवान बुद्धं द्वं दयेमा मदयेमा, पवारणा खुन्हु चाहिँ संघया बिचय् थःपिन्सं अथे याचना यायेमाः। झीसं सी मखुनि थःगु द्वं बिद्वं दु मदु धकाः। झीत ला करपिन्सं खनाच्वनी, सियाच्वनी। अय्‌जुयाः अन सुं भिक्षुपिन्त लाखे छं थथे द्वं नि, थथे सुधार याना हुँ धकाः धाःसा अकैत हं चाहिँ संघया आशीर्वाद स्वरूप फयाकाइ। न्ह्याम्ह हे भिक्षुपिन्सं जूसां थकुलिमय् जुइमा, क्वकुलिमय् जुइमा। थथे जिमिसं न्यना, थथे जिमिसं खना, थथे जिमिगु मनय् शंका जुल। थःपिन्सं थथे यानाः बिज्यायेमाल धकाः धाल धायेवं संघपिन्सं थथे जितः चाहिँ होश बिया बिज्याःगु जूसा कृतज्ञ भाव बियाच्वनाः आवंलि जिं थज्याःगु ज्याखँय् सुधार याना वने धकाः लाखे सुरुक्क हे स्वीकार याना काइ। आः झी जूसा छु, खः हे खःगु जूसां धालसां नं वं जितः थज्याःगु किसिमं धाल का, वं जितः अज्याःगु किसिमं धाल का धकाः लाखे थःगु द्वं बिद्वं क्यनाः वइत भिं याये धाःसां हे शत्रु याइपिं हे ग्वाः ग्वाः दइ। तर बुद्ध शासनय् अथे मजू। अथे यात धकाः धायेवं लाखे निर्वाणया व क्वं क्वं, क्वंलय् गथे न्यासि वनीगु। अय्‌जुयाः पवारणा धकाः धइगु थ्व किसिमं लाखे थःम्हं थःत शुद्धिकरण यायेगु, शुद्ध विशुद्ध यायेगु छगू विधि खः। ला, थ्व चाहिँ छगू किसिमं अनुशासनय् च्वनाः झीसं थःम्हं थःत लाखे शुद्धिकरण याना वनेगु थ्व चाहिँ प्रथा धकाः भगवान बुद्धया शासनय् थ्व किसिमं वयाच्वंगु दु। अय्‌जुयाः झी नं उपासक उपासिकापिं वर्षावासय् झीपिं नं बुद्ध शासनय् वयाः झीसं अधिष्ठान यानाः थ्व स्वलयंकं जिं लाखे थथे थथे याये, थथे थथे याये धकाः लाखे झीसं अधिष्ठान यानाः तइ। आः छुं द्वं बिद्वं मदु, झीसं चाय्‌कं मचाय्‌कं झीगु शरीर वचन मनं छुं नं द्वं बिद्वं मदुसा ला तसकं हे बांलात। द्वं बिद्वं दःसां नं आवंलि जिं अज्याःगु द्वं बिद्वं मयासें बाकी दुगु जीवनय् हं थःत शुद्धिकरण याना वनेया निंतिं जितः लाखे होश बिया बिज्याहुँ धकाः लाखे झीसं उपासकपिन्सं नं पवारणा याये ज्यू ला। थन झी बिहारय् ला भन्ते सकसित नं अथे यानाः पवारणा याकातइगु ला। आः भन्तेपिं ला अन बिहारय् वनाः संघं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुतेन वा परिशंकाय वा वदन्तु मां आरिसमन्तो अनुकम्पं उपादाय पस्सन्तो पटिकरिष्यामि धकाः लाखे। द्वितीयम्पि तृतीयम्पि धकाः लाखे थथे पवारणा धकाः लाखे याना वयेमाः। थ्व भन्तेपिं चाहिँ अथे यात धायेवं तिनि हे जक वर्षावास पूवनीगु जुयाच्वन। थथे अले संघयापाखें साधु अनुमोदन बिया हइगु अवस्थाय् अझ भिक्षुपिं लाखे मन हे हल्का याउँसे सन्तोष जुयाः थःम्हं थःत शुद्ध भाव बियाः लाखे बाकी दुगु यात्रा नं सहज कथं याना वने फइ। उलि न्ह्याइपु। झीत लाखे अथे द्वं बिद्वं कनीपिं यः ला? अथे मयाःपिं मनूत गुबलें निर्वाण थ्यनी मखु। शासनय् हानं धायेमाः। हानं चाहिँ याकःचा जितः गुलि धाये, जितः सकसिया न्ह्यःने धाल। याकःचा धाल धाये मानय् हे जुइ मखु। सुनानं मस्यू ला, अन जितः जक धाःगु, जिं जक स्यू, जिं छु धकाः सुधार याये। दक्वसिया न्ह्यःने धायेमाः। अले जुन जक मछाले, अले जुन जक यायेमाः बाबा धकाः। आः भिक्षुपिं दक्वसिया न्ह्यःने धायेमाः। छम्हय्‌सित जक धाइ वा ला। अन गुलि भिक्षुपिं वइ, अन न्ह्यःने धायेमाः। अले जक झी चाहिँ थ्व चाहिँ सुधार याये। अले जक द्वं, नतसा ला याकः झी जक स्यू। अय्‌पिं नं चाहिँ दुनि, गुबलें गुबलें, निकू दुपिं मनूत। मखु ला? न्ह्यागु धाःसां नं जी फुपिं। तर बुद्ध शासनय् चाहिँ धाइपिं ल्हाइपिं मन्त धकाः धायेवं ला हे झीगु यात्रा धकाः धइगु सहज जुइ मखु। अय्‌जुयाः धाइपिं ल्हाइपिं दइगु जीवन धकाः धइगु न्ह्याबलें सुधार जुइगु अवसर दयाच्वनी। धाइ ल्हाइपिं मन्त धायेवं न्ह्याबलें वइगु जीवन च्वने फु धकाः ला हे कनातःगु दु ला। अय्‌जुयाः थुकियात ला हे थःम्हं थःत ला हे शुद्धिकरण यायेगु थ्व अभ्यासयात ला हे पवारणा धकाः धाइ। हला, थुइत चाहिँ पवारणा यायेगु दिं जुयाः पवारणा दिवस धकाः थुकथं थौंया दिनयात महत्त्व बियातःगु जुल। अले झीपिं ला हे छु जुइ धाःसा शुद्ध जुयावनी। हला, अय्‌जूगु कारणं यानाः मेगु ला हे छगू छु दु ले धकाः धाःबलय् ला हे देव अवतरण दिवस व अभिधर्म दिवस धकाः नं वयाच्वंगु दु का। देव अवतरण धकाः धइगु, देव धकाः धइगु देवतापिं जुल, द्यःत जुल, अवतरण धकाः धइगु क्वहां बिज्याःगु जुल। थौंयागु दिनय् ला हे विशेषं देव अवतरण धकाः छाय् धाःगु ले, अभिधर्म दिवस धकाः छाय् धाःगु ले धाःबलय् ला हे भगवान बुद्धं ला हे थः मां थःत जन्म यानाः 7 न्हु दुबलय् हे मदयावन महामाया देवी। महामाया देवी मदयावने धुंकाः ला हे सन्तुषित देवपुत्रया रूपय् देवलोकय् जन्म कयाः बिज्याः। अले भगवान बुद्ध ला हे बुद्धत्व ज्ञान लाभ यानाः काये धुंकाः 7गू वर्षावास धकाः नं धाइ ला। वसपोल भगवान बुद्धं थः मांयात लुमंकाः बिज्यात, जितः जन्म यानाः 7 न्हु दुबलय् हे मदयावंम्ह मां थौंकन्हय् गन धकाः ला हे स्वया बिज्याःबलय् ला हे देवलोकय् सन्तुषित धकाः नामं देवपुत्रया रूपय् जन्म कयाः बिज्यानाच्वंगु जुया। अले भगवान बुद्धपिनिगु थ्व लोकय् प्रादुर्भाव जूगु धइगु ज्ञातार्थ चर्या, थः ज्ञातिबन्धुपिन्त नं उपकार यायेत नं वसपोलपिं बिज्याइगु। आः ज्ञातिबन्धुलय् मां धकाः धाइम्ह ला लाइगु हे जुल। अले मांयात गुण लुमंकाः जि मांयात नं थ्व बुद्धत्व ज्ञानयागु रसपान याकेमाः धकाः ला हे वसपोल भगवान शास्ता तावतिंस देवलोकय् बिज्याः। तावतिंस देवलोकय् छाय् लाये धाःबलय् तावतिंस देवलोकय् धकाः धइगु देवतापिनि जुजु जुयाच्वंम्ह देवेन्द्र इन्द्र महाराज च्वना बिज्याइगु देवलोक का व। अले अन चाहिँ भगवान बुद्ध बिज्याःगु अवस्थाय् गुबलय् बिज्याःगु धकाः धाःबलय् असार पूर्णिमा खुन्हु हे बिज्याःगु वसपोल। हला, निपलाय् थिनाः देवलोकय् थ्यन धाइ। देवलोक धाःबलय् झीसं स्वर्गलोक धकाः नं सीका तयेमाः। आः झीगु व्यवहारिक कथं ला हे वयाच्वंगु हिसाबं। त अन चाहिँ वसपोल बिज्याःगु अवस्थाय् इन्द्र महाराजं भगवान बुद्धया सेवा याना बिज्यात, भगवान बुद्धया कपिया जुया बिज्यात। वसपोलयात माःगु चाजोबाजो दक्व हे व्यवस्थापन याः। बुद्धपिं धकाः धइपिं थ्व लोकय् उत्पन्न जुइबलय् देवलोकय् वनाः नं देवतापिनिगु उपकार याये निंतिं नं विशेष धर्म कना बिज्याइ हं। अय्‌जुयाः इन्द्र महाराजं भगवान बुद्ध देवलोकय् बिज्यात, देवतापिनिगु आः उपकार जुइगु जुल धकाः तःधंगु हे हर्ष व्यक्त यानाः भगवान बुद्धयात लसकुस यानाः माःगु चाजोबाजो व्यवस्थापन यानाः सकल देवतापिन्त इन्द्र महाराजं आह्वान यानाः भगवान बुद्धया उपदेश न्यनेया निंतिं आह्वान नं याःगु जुया। अले इन्द्र महाराज देवतापिनि जुजु जुया बिज्याःम्हं हे आह्वान याःबलय् देवतापिं ला उपस्थित जुइगु हे जुल। अले भगवान बुद्धं ला हे विशेषगु धर्म धकाः ला हे अभिधर्म, अभि धकाः धइगु हे विशेष धाःगु धर्म धकाः धइगु ला धर्म हे जुल, धारण यायेगु, पालन यायेगु, अनुशासन, शिक्षायात ला हे धर्म धाइ। अले वसपोलं ला हे स्वलयंक अटुट रूपं चा न्हि हे छुटे मजुल। देवलोकय् ला छन्हु धकाः धइगु हे झीगु लोकय् गुलिखे गुलिखे वर्ष जुइगु जुयाः चा न्हि धकाः झीगु पाखें जक छुटे जुइगु, अन ला छुटे जुइगु। वसपोलं लगालग ला हे चाहिँ निरन्तर रूपं 3 महिना तक विशेषगु धर्म देशना याना बिज्याःगु अन चाहिँ तावतिंस देवलोकय्। थथे देवलोकय् 3 महिना तक धर्म देशना यानाः अन्तिमगु दिं धकाः लखे थौं थ्व पवारणायागु दिनय् हे वसपोलं अभिधर्म क्वचाय्का बिज्याः। गुगु अभिधर्म क्वचाय् खतनं हे अभिधर्म देशनाया कारणं यानाः देवतापिं 80 कोटि देवतापिं ला व अभिधर्म देशनाया कारणं यानाः अरहन्त जुयावन। सोतापन्न, सकृदागामी, अनागामी जूपिं ला अल्याः अल्याः ल्याखय् मफय्क देवतापिन्सं लगे मार्गफलय् प्रतिष्ठित नं जुल ला। अले थुकथं लगे भगवान बुद्धं थः मां सन्तुषित देवपुत्र प्रमुख सकल देवतापिन्त अथे उद्धार यानाः वसपोलं लगे गुण पुला बिज्याये धुंकाः लगे आः हानं थ्व धरती बहुजन हित बहुजन सुखया निंतिं क्वहां बिज्याये माल। का इन्द्र महाराज, आः वर्षावास नं क्वचाल। पवारणा नं सिल। आः हानं थ्व लोकय् वनाः बहुजन हित बहुजन सुखया निंतिं यात्रा याये माल, व्यवस्था याना ब्यु धकाः धाःबलय् लगे इन्द्र महाराजं विश्वकर्मा देवतायात आह्वान यानाः का भगवान शास्ता धरती क्वहां बिज्याइगु जुल, व्यवस्थापन या। भगवान बुद्धयात तःवनेया निंतिं जिपिं देवतापिं व ब्रह्मापिं नं वसपोलयात तःवनेगु चाजोबाजो मिले या धकाः लगे धाःगु अवस्थाय् तावतिंस देवलोकं थ्व धरती संकाश्य धकाः धइगु थासय् छस्वां जुइक व विश्वकर्मा देवतां लगे स्वंगू स्वान दय्का बिज्यात। लुँया स्वान, वहःया स्वान व रत्नया स्वान धाइ। आः झीगु भाषां धायेगु खःसा हिरा मोतीया स्वान, मोतीया स्वान धायेगु ला। त अथे स्वान दुगु अवस्थाय् लुँया स्वानय् द्यःत क्वहां बिज्यावं ला, वहःया स्वानय् ब्रह्मत क्वहां बिज्यावं, रत्नया स्वानय् तथागत भगवान शास्ता क्वहां बिज्यावं। अथे क्वहां वःबलय् गुलि नं देवतापिं दु, अपाय्‌धं जिमित गुण याना बिज्यात बाबा, थ्व त्रिलोकय् सुनां हे कने मफुगु धर्म कना बिज्यात, सुनां हे क्यने मफुगु सत्ययात क्यना बिज्यात, सुनां हे मुक्ति बी मफुगु लँपु नं खुले याना बिज्यात धात्थें जिमिगु निंतिं तःधंगु हे उद्धार जुल धकाः लगे भगवान बुद्धया जय जयकार यानाः देवतापिन्सं तःवः जुयाच्वन ला। अथे तःवःगु कारणं यानाः देवलोकं देवतापिं थ्व लोकय् क्वहां बिज्याःगु, भगवान बुद्ध प्रमुख देवतापिं ब्रह्मापिं क्वहां बिज्याःगु दिं जूगु कारणं यानाः थौंया दिनयात देव अवतरण दिवस धकाः कयातःगु जुयाच्वन ला। थुगु अवस्थाय् व अन चाहिँ देवतापिं क्वहां बिज्याःगु अवस्थाय् मनूत व देवतापिं लगे एक आपसय् झी गथे न्ह्यःने च्वनाः खने दु थें हे मनूतय्‌सं नं देवतापिन्त झलमल जुइक हे खने दु। भगवान बुद्धयात गुलि आदर गौरव तयाः इन्द्र महाराजं पात्र ज्वनाः अन चाहिँ ब्रह्मापिन्सं पंखा हुंके यानाः आकाशं लखे स्वांवाः गाय्काः भगवान बुद्धयात लँय् ब्वपुनाः लँ क्यनावःपिं देवतापिं दु। उगु अवस्थाय् थ्व चाहिँ त्रिलोक हे ज्वजल्यमान, ज्वजल्यमान। सुनां सुइत मखं ल्हुये दइ मखु, सकसिके लगे दिव्य चक्षु दु थें च्वं। दिव्य चक्षु धकाः धइगु लगे झी देवतापिन्के दइगु चक्षु, झी थें भ्वंतं जक यक्व मिखाय् तःसां खनी मखु, इमित अथे जुइ मखु। न न्ह्याथाय् स्वयेमाःसां इमिसं स्वये फु चक्षु त, दिव्य चक्षु धाइ। उगु अवस्थाय् ला मनूतय्‌के नं दिव्य चक्षु दु थें हं, देवतापिं ला प्रत्यक्ष खने दु, ब्रह्मापिं नं प्रत्यक्ष खने दु। भगवान बुद्धया व यश कीर्ति खनाः मनूतय्‌सं जि नं चाहिँ बुद्ध जुइ दःसा गुलि ज्यू धकाः आशिका मयाःपिं छम्ह धकाः मदु। अय्‌सा गन गन विदेशय् धाइ, थौंया दिनय् बुद्ध जुइगु आशिका याःगु दिं धकाः नं व्याख्या यानातःगु। आः वं पारमिता पूवंकाः जुइ मजुइ व थःगु थासय् दु, तर चाहिँ बुद्ध जुइ मास्ति वइगु व खनीगु अवस्था। ओहो, गपाय्‌धं ऐश्वर्य, गपाय्‌धं प्रतिभा खः धकाः लगे चाहिँ भगवान बुद्धयागु यश कीर्ति खनाः मनूतय्‌सं, उपासक उपासिकापिन्सं लगे भगवान बुद्धयात लस्वयाच्वंगु धायेमाल अन ला। 3 महिना तक हे अन च्वनाच्वंगु उपासक उपासिकापिं। भगवान बुद्ध थाहां वंबलय् भगवान बुद्ध गन बिज्याः? धकाः लगे अनिरुद्ध महास्थविर भन्तेतं न्यना। लिपलाय् थ्यूबलय् देवलोकय् थ्यने धुंकल भगवान। गन वं गन वं का, सुनां हे मसिया। अज्याःगु दिव्य चक्षु दुम्ह झी चाहिँ अनिरुद्ध भन्ते नं जू जुया। भगवान बुद्ध गन बिज्याः धकाः धाःबलय् अनिरुद्ध भन्ते जक स्यू। भगवान बुद्ध थुगु इलय् तावतिंस देवलोकय् बिज्यात। निपलाय् थिनाः वसपोल चाहिँ देवलोकय् बिज्यात। छगू चाहिँ सुमेरु पर्वतय् तयाः छपलाय् मेगु चाहिँ छकलं अन तावतिंस देवलोकय् पलाय् तल। आः गथे जुल जुया, झीसं ला अनुमान हे याये मफुत। तीर्थंकरतय्त परिव्राजकपिन्त यमक प्रातिहार्य ऋद्धि सिद्धि क्यना बिज्याः, थाहां बिज्याः। अले लिपा चाहिँ का, आः देवलोकय् ला बिज्यात, आः गुबलय् वइ जुइ, भगवान बुद्ध गुबलय् क्वहां वइ जुइ धकाः धाः। आः अन देवलोकय् वनाः न्यं वनेमाल। न्यं वनेबलय् देवलोकय् सुरुर वने फुम्ह सु ले धाःबलय् मौद्गल्यायन भन्ते। मौद्गल्यायन भन्तेत का भगवान बुद्ध गुबलय् अय्सा बिज्याइ ले, सीके माल नि सा धाःबलय् अनिरुद्ध भन्ते लाखे देवलोकय् बिज्याः। ए, झी चाहिँ मौद्गल्यायन भन्ते। मौद्गल्यायन भन्ते बिज्यानाः अन चाहिँ भगवान बुद्ध वन्दना यानाः उपासक उपासिकापिन्सं न्यनाः, छपिं गुबलय् क्वहां बिज्याः धकाः न्यनाः, भगवान शास्ता, जि छु लिसः बी धकाः धाःबलय्, हे मौद्गल्यायन, स्वलयंक जि थन द्यःपिन्त अभिधर्म देशना याये। जिगु वर्षावास थन हे जुइ, पवारणया दिं खुन्हु संकाश्य धइगु थासय् क्वहां वये धकाः लगे भगवान बुद्धं मौद्गल्यायन भन्तेत लगे व किसिमं जवाफ ब्यूबलय् सन्तुष्ट जुयाः मौद्गल्यायन भन्ते क्वहां बिज्यानाः उपासक उपासिकापिन्त खबर ब्यू का। भगवान शास्तां आज्ञा जुया बिज्याःगु छगू वर्षावास स्वलयंक वसपोल चाहिँ तावतिंस देवलोकय् अन हे वर्षावास च्वनीगु जुल। पवारणा खुन्हु दिनय् संकाश्य धइगु थासय् क्वहां बिज्याइगु जुल धकाः खबर वल। हे उपासक उपासिकापिं धकाः धाःबलय् लगे उपासकपिं छम्ह हे ल्याहां मवं। अय्सा झीपिं 3 महिना तक थन हे च्वने। भगवान बुद्धयात ज्वनाः जक हे वने, वने हे मखु झीपिं धकाः अन हे थाय्‌बाय् मिलय् यानाः अन हे च्वं। व इलय् चाहिँ अनाथपिण्डिक विशाखा उपासिकापिं थें जाःपिं महाजनपिन्सं लगे व उपासक उपासिकापिन्त दक्व व्यवस्था यानाब्यू। का व त उपासकपिं ला भगवान बुद्ध बिमज्याय्कं ला बिज्याइ हे मखुत। आः थन ला च्वंका तयेत ला दक्व नयेगु, त्वनेगु, पुनेगु, च्वनेगु आः माल जुइ नि 3 महिना तक। अथे हे चाहिँ बुद्ध शासनय् लगे तसकं हे श्रद्धा दुपिं दातापिन्सं लगे अले दक्व हे व्यवस्था यानाः अन तयातःगु। अले लिपा पवारणा खुन्हु दिनय् व उपासक उपासिकापिन्सं भगवान बुद्ध क्वहां बिज्याइ धाः, भगवान बुद्धया वचन धयागु ला सत्य जुइ का, क्वहां बिज्याये माल धकाः पियाच्वंबलय् ला का अन ला स्वां क्वहां वःगु का। ज्वार ज्वार थ्यू स्वां। छु जू, छु जू का इमित ला। आः भगवान बुद्ध क्वहां बिज्याइ धाः, पक्का नं क्वहां बिज्याइ धकाः धकाः च्वनाः चाहिँ दक्व उपासक उपासिकां लसः वयेगु थें यानाः दक्वसिनं मत च्याकाः भगवान बुद्धयात दीप प्रज्वलन यानाः वसपोलयात वन्दना सत्कार यानाः ला भगवान बुद्धयात लसकुस याः। हला। अले भगवान बुद्ध क्वहां बिज्यासें तिनि दक्व उपासक उपासिका भगवान बुद्ध लिसे लिसे तिनि अले ल्याहां बिज्याःगु थाय् थासय् हला। अय्‌जुया थौंया दिनय् झी उपासक उपासिकापिन्सं नं थथे हे मत च्याकाः इमिसं गुगु व दृश्य खनाः साक्षात् बुद्ध जुइगु आशिका यात धकाः धाःगु हे बोध जुइगु आशिका यात धाःगु, बोधि ज्ञान हे प्राप्त जुइगु आशिका याःगु जुल धायेबलय् झीसं नं थथे मत च्याकाः भगवान बुद्ध क्वहां बिज्याःगुयात झीसं स्मरण यानाः जिमिसं नं थ्व नुगलय् दुगु अन्धकारयात मदय्‌काः भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्मया मत च्याके फयाः थ्व मनुष्य जीवन धन्य याये फयेमा दयेमा धकाः आशिका यानाः झीसं नं मत च्याकाः भगवान बुद्धयात लसकुस यायेमाः। आः झीथाय् नं पिने धयागु ला बाबा, झी स्वन्तिबलय् दीपावली ला छु जुइ, आः झी स्वन्ति ला छु छु च्याकी, छु छु च्याकी मखु ला। पिने पिने ला गज्याः गज्याः मत च्याकाः आकाशय् ब्वय्‌काः छ्वइ, वय् उति पुपोत थें जाःगु दु नि। झी बुद्ध शासनय् थौं ला तःधंगु उत्सव का, विदेशय् विदेशय्। आः झी थुलिचासां याये दु, झीगु निंतिं भाग्य मखु ला। आः थुलिचा याये मदुसा छु याये दइ ले? गथे याये, भन्तेपिनि गय् गय् याना वइ दु। अन अय् चाहिँ आः थुगु इलय् ला झी चाहिँ स्वयम्भू बौद्धनाथय् वनाः दीप प्रज्वलन यायेमाः तसकं हे। अले च्याकचिका छ्वयेमाः। खास यानाः झीथाय् ला खँ बुद्ध जन्म जूगु देश धाःसां नं सुनानं स्यू नं मखु, थू नं मखु, थूसां नं छाय् धाइ याये धाइ। मखु ला, ग्वाहालि थें। यायेमाःगु ज्या छ कि ला, यायेमाःगु ज्या धाःसा हानं स्याःगु स्यूगुलिं खः ला, ब्वाँय् बाबा। आः ला बातलं मस्याः। थुकथं यक्व हे मस्याःगु खना का झी। बांलाः वयाच्वंगु दु। झी नं अथे बांलाइ धयाः आशिका ला यायेथाय् दु खला, बिस्तारं जुया वइ झी। अय्‌जुया थौं नं झीपिं व हे गुणयात लुमंकाः झीसं नं थःगु नुगलय् धर्मया मत च्याकाः भगवान बुद्धया शिक्षा अनुशासन धर्मयात नुगलय् बास याकाः थःगु जीवन धन्य याये फयेमा धकाः ला खँ मत च्याकीगु का साधु का। का सकसियां नं का व च्याकादिसँ। ल्हातय् कयादिसँ। रामजी दाइ, राजेन्द्र दाइ, राम दोस्त भनिदिसँ, च्याकि, का च्याकि। का साधु का धयादिसँ। साधु, साधु, साधु। का, आः थःथःपिं नं च्याकूसां जिल। का, सो, खाना सिए, सिए। चल, च्याउ खः। च्याकि, च्याकि। आम व टकटक वनी नि। मेन च्याकिउ ला? टकटक मवंगु दु, टकटक वनी। टकटक नुनि गा हो। व मेगु पनि भुछबा दःसा। का, आः चाहिँ थ्व च्वनादिसँ। झी उपासक उपासिकापिन्सं नं छकः पवारणा यायेगु। च्याके। हुंकन हुंकनपिन्त नं च्याके माल का। का, खिउँ खिउँ च्वनावल, झी पिने त्याका वने टाइम दु। का, भगवानत द्यःतय्त हे याःगु मदु खला। भगवानत हरहर याये। का, भगवान बिज्याहुँ, हरगा लागे। का, आः सकसियां नं भन्ते धकाः धाये, भन्ते उपासकपिन्सं धाये सइ मखु, भन्ते धकाः धाये नि। का, साधु का धयाबिज्याहुँ। का, ठ्याक्क ज्वनिउ। ला, आः थ्व शुद्धिकरणया निंतिं झी उपासक उपासिकापिन्त नं पवारणा याकाबियागु हिसाबं, आः धाये सइ मखु जुयाः भन्ते धकाः जक धाये नि। न्हाचः धइथें तुं हे थुइकाः ला खँ थ्व पालि भाय् जू जुयाः मथुइकू। थःपिं चाहिँ थौं शुद्धिकरण जुयावने, शुद्धिकरण यानावने, शुद्ध जुयावने, सफा चट जुयावने। आनन्द जुइक जि भगवानथाय् वनाः थःगु द्वंबिद्वं दक्वं ला खँ पलपिला वये धुन धकाः ला खँ मतिइ तयेगु। का धयाबिज्याहुँ। संघं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुत्तेन वा परिसंकायो वा वदन्तु मं आयुष्मन्तो अनुकम्पं उपादाय पस्सन्तो पत्तिकरिष्यामि। दुतियम्पि अहं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुत्तेन वा परीसंकायो वा वदन्तु मां आयुष्मन्तो अनुकम्पां उपादाय पश्यन्तो प्रतिकरिष्यामि। ततियम्पि अहं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुत्तेन वा परीसंकायो वा वदन्तु मां आयुष्मन्तो अनुकम्पां उपादाय पश्यन्तो प्रतिकरिष्यामि। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिं ना ते समिज्झतु। सब्बीतियो विभज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु। मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। का, आः झी उपासक उपासिकापिं मन हल्का यानाः याउँसे च्वनेगु का ला, आशीर्वाद प्राप्त जू धाःगु हे दक्वं द्वंपिं आः क्षमा जुल। का, आवंनिसें बांलाक याना हुँ, शरीर वचन मन छु छु बांलाक ज्या यायेमाः याना हुँ धाःगु नि। का, आः चाहिँ झी बुद्ध गुणयात लुमंकाः आः चतुरारक्षी भावना छकः ब्वने ला। अले झीगु थन चाहिँ दातापिनिगु छकः कठिन प्रार्थना याके मानि। छकः साधुकार धयादिसँ का। का भन्ते न्हापा न्हापा हे ब्वनादिसँ है। धयाच्वने मायाक। नमामि बुद्धं गुणसागरन्तं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगुच्छो सकलो दुग्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणमहञ्च। नमामि धम्मं सुगतेन देसितं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगुच्छो सकलो दुग्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणमहञ्च। नमामि संघं मुनिराजसावकं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगुच्छो सकलो दुग्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणमहञ्च, मरणमहञ्च, मरणमहञ्च। साधु, साधु, साधु। का आः पलख थौं ध्यान भावना मच्वंसे मज्यूगु नं। पलख ध्यान भावना च्वनेत न्ह्यःने ठ्याक्क तयाबिज्याहुँ का। फोटो काइपिन्सं भचा बांलाक कायेबिज्याहुँ। का आः चतुरारक्षी भावना झीसं ब्वना ला। आः पलख वसपोल भगवान बुद्धं कनाबिज्याःगु अभिधर्म थें जाःगु चित्त चेतसिक रूप निर्वाण रूपी परमार्थ ज्ञान तक नं लाभ याना काये निंतिं छपुयां छपु लँपु जुयाच्वंगु सतिपट्ठान विपश्यना भावनायात पलख जूसां नं झी सकसियां नं ध्यान भावना अभ्यास याये। का, पलख ध्यान च्वनादिसँ। का, झी उपासक उपासिकापिन्त ध्यान च्वनेगु तरिका विशेषं कनादी धुंकूगु जूगुलिं व हे निर्देशनयात लुमंकाः पाय्‌छिकथं आसन ग्रहण यानाः मुलः थ्यायेगु, ल्हाः प्वःच्यायेगु, देपा ल्हाः क्वय् जःपा ल्हाः च्वय् तयाः मुलय् प्वःच्यानाः दुगः सित तयाः छ्यं नं तप्यंक तयाः श्वास प्रश्वासयात नं स्वाभाविक यायेगु, तसकं ल्हायेगु, चिसकं ल्हायेगु मयासें स्वाभाविक धकाः धइगु गथे झी सासः ल्हायेगु खः, अथे हे ल्हानाः थःगु मनयात थ्व शरीरयागु केन्द्रबिन्दु प्वाथय् मन तयाः प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वयाःनासें शरीरय् जूगु, मनय् जूगु हरेक गतिविधियात मात्त चाय्‌का च्वनेगु थुगु इलय् सांसारिक विषयवस्तु दक्व हे छकः ल्वःमंकादिसँ। थ्व संसारयात ल्वःमंकाः झीपिं पलख म्वायेगु नं तसकं हे सुखदायक जू धइगु छःपिन्सं अनुभव याना काये फइ। थ्व संसारय्‌के अलमल जुयाच्वंतले गुलि दुःख जुइ धइगु चिज नं छःपिन्सं हे तुलना याये नं फया वइ। अय्‌जुयाः थुगु इलय् मात्र शान्त दान्त च्वनाः ध्यान भावनाय् छकः च्वने। पलख जूसां नं सांसारिक विषयवस्तुयात ल्वःमंका छ्वयेमाल, लुमंका च्वने मजिल, बिल्कुल हे अलग जुयाः थःत जक हे होश तयाच्वनेगु, थःगु शरीरय् जक हे स्मृति तयाच्वनेगु। क्वातुक छकः बांलाक पलख स्मृति तयाः ध्यान भावना अभ्यास याना बिज्याहुँ, यानादिसँ। का। साधु, साधु, साधु। का, आः पलख जूसां नं झीसं भगवान बुद्धयागु ध्यान भावना थन क्वचाय्कू जुल। आः थन ल्यू झी थन न्ह्यःने कठिन दातापिं नं थौं पवारणाया दिनय् उपस्थित जुयाः कठिन प्रार्थना यायेमाःगु दु। झी दातापिन्सं ला खँय् जक धायेगु ला। झी उपासकपिन्सं नं धाःसां ज्यू, झी उपासकपिं नं बिहारयापाखें नं झी चाहिँ सहभागी जुयाः कठिन ग्वाहालि जुइ जुयाः धायेत ला ज्यू ज्यू, तर प्रमुख कथं झीत नां हयेगु दु ला? दु छकः चाहिँ। का, थन चाहिँ कठिन दातापिं धकाः ला खँय् थ्व वर्षया झी कठिन दातापिं विशेषं थन चाहिँ बुद्धरत्न शाक्य, शर्मिला शाक्य न्याखाचोक जुल। अन सञ्जित शाक्य, ममता शाक्य, राइना शाक्य व सान्विका शाक्य कलंकी जुल। अन सबिना शाक्य, सत्यरत्न शाक्य, सादिक शाक्य इमाडोल जुल। निलु शाक्य, सुमन शाक्य, नापं श्रमण शाक्य, निस्ना शाक्य बालकुमारी जुल। अन निलम शाक्य, जितेन महर्जन व जितेन महर्जन थन चाहिँ धोबीघाट धकाः ला खँय् दुगु जुल। वय्कःपिं थपालि झी थ्व कठिन दाताया रूपय् थौं प्रार्थना यायेत थौं थन बिज्याःगु जुल। थौं पवारणायागु दिनय् जू जुयाः का छकः ल्हाः बिन्ति याना बिज्याहुँ। भन्ते धकाः छकः तयाः प्रार्थना यायेगु ला। थ्व चाहिँ छम्ह निम्ह स्वम्ह थन दक्वं क्वम्ह दु उपस्थित जुयाच्वंपिं। थन दु ला? थन दु ला? अब झी खाना छगू व्यवस्था याये। कठिन दातापिं नं म्हसीका तयेमाः। कठिन दातापिं वःसां सु वः, सु वः थें जुइ जुयाः म्हसीका तःसु अले ए कठिन दातापिं वल धकाः जुइ। नत्र सु वः, सु वः का। थ्व वः ला, थ्व वः ला, सी मखु। का, अय्सा भन्ते धकाः धयाः छकः कठिन प्रार्थना यायेगु नि। का धयाबिज्याहुँ। अहं भन्ते इमस्मिं विहारे कठिनदायकं कठिनदायिका याचामि, अनुकम्पां उपादाय कठिनदायक कठिनदायिका धारेथ। द्वितीयम्पि अहं भन्ते इमस्मिं विहारे कठिनदायक कठिनदायिका याचामि, अनुकम्पां उपादाय कठिनदायक कठिनदायिका धारेथ। तृतीयम्पि अहं भन्ते इमस्मिं विहारे कठिनदायक कठिनदायिका याचामि, अनुकम्पां उपादाय कठिनदायक कठिनदायिका धारेथ। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सब्ब सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। का, थ्व चाहिँ कठिन दातापिन्सं थ्व प्रार्थना याव वा, छु धकाः याव ला धकाः धाःबलय् भन्ते, थुगु विहारय् जिमित अनुकम्पा तयाः कठिन चीवर दायक दायिका धइगु हे कठिन ताता कारणं जिमित अनुकम्पा तयाः जिमिसं याचना याःगुयात स्वीकार यानाः जिमित कठिन ताता कठिन दातापिं धकाः लगे भाःपिया बिज्याहुँ धकाः लगे थ्व चाहिँ प्रार्थना याःबलय् भन्ते लगे का धकाः लगे थ्व आशीर्वाद बिल धकाः तयावं लगे भन्तेपिन्सं लगे थ्व स्वीकार याःगु जुल का। दातापिन्सं प्रार्थना याःगुयात भन्तेपिन्सं नं स्वीकार यात धइगु खःसा जक अले व कठिन ताता जुइ ला। अय्‌जुयाः लगे वसपोलपिं थन चाहिँ परिवारपिं सकलें छधी छपाँय् जुयाः थ्व कठिन चीवर दाताया याचना याःगु कथं कठिन दातापिं युरोपय् झीसं भाःपियाः आशीर्वाद बी नं धुनागु जुल ला। अय्‌जुयाः थन झी विहारय् उपासक उपासिकापिं नं सकलें सहभागी जुयाः ग्वाहालि चाःलि यानाः कठिन सम्पन्न याये निंतिं सकसियागु ग्वाहालि चाःलि ला अवश्य नं दइ। थन चाहिँ विशेषं थन झी सबिना शाक्य, झी त्रिबोधि ध्यान केन्द्रया छम्ह क्रियाशील सदस्य, वय्‌कःया जहान सत्यरत्न शाक्य, बामापिं बुद्धरत्न, शर्मिला परिवारपिं सकलें झी चाहिँ त्रिबोधि ध्यान केन्द्रया क्रियाशील सदस्यपिं नं खः। हरेक ज्याझ्वलय् निरन्तर रूपं सहभागिता जनय् यानाः छगू किसिमं पुण्य सञ्चित यानाच्वंपिं त्रिबोधि सदस्यपिं हे जुल। वय्‌कःपिन्त थज्याःगु महानगु कठिन चीवर दान यायेगु श्रद्धा प्वंकादीगुलिं वय्‌कःपिन्त थ्व दानया आनुभावं लगे आयु, वर्ण, सुख, बल व प्रज्ञा सम्पत्ति नं प्राप्त जुइमा। थ्व जीवनय् यानाच्वंगु यायेत्यंगु ज्याखँय् नं उन्नति, प्रगति, अभिवृद्धि जुइमा। रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिन दशा नं छुं नं मदयेमा। जीवनय् सुख, शान्ति, अभिवृद्धि नं यानावने दयेमा फयेमा। आशकय् नं अझ अझ बुद्ध, धर्म, संघ प्रति श्रद्धा, आस्था, गौरव तयाः दान, शील, भावनादि कुशल कर्मयात वृद्धि यानाः मार्गफल निर्वाण धर्म तक नं वसपोलपिन्सं साक्षात्कार यानावने फयेमा दयेमा धकाः झी सकसियां नं छकः साधुवाद। का थौं चाहिँ छत्वाः जक ज्याझ्वः थन झलय् फर्समान काये धकाः थन झी चाहिँ विहारया अध्यक्ष झी जमुना महर्जन उपासिकायात थन चाहिँ खादा छगू छगू थन चाहिँ व्यवस्थापन यायेत नं इनाप यानाच्वनागु जुल। आः नकतिनि ला झीसं पालि वाक्यद्वारा आशीर्वाद बियाः, आः कठिन दातापिन्त थन न्ह्यःने उपस्थित जुयाः वय्‌कःपिन्त लगे खादा छगू छगू कय्‌काः आशीर्वाद बीगु ज्याझ्वः न्ह्यःने वःगु दु। का मांबौपिं सकलें थन चाहिँ लाइन ज्वना वयेगु का, कठिन दातापिन्त स्वागत यायेगु का। ग्वःम्ह दु झीपिं? का वा, बुद्धरत्न दाइ वा। का दने मफुत ला जुया तुति स्यामा। का अन बुद्धरत्न दाइपिं विहारय् यक्व यक्व जुयाच्वनीपिं थौं चाहिँ थन विहारय् नं उपस्थित जूगु दु, कठिन दाताया रूपय् का, साधु साधु का। का थन सबिनाया मां का। साधु साधु। बे, बे, सुधु। बे, बे। वा, वा, सकलें थकालि नासें। थकालि नासें वा, थकालि नासें वा। का, यक्व यक्व साधुवाद का, साधु, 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 साधु। का, यक्व यक्व साधु, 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 साधु। वा, दाइ, सु, तर थकालिपिं दःसा थकालिपिं वा। मिजम दःसा मिजम का, साधु, साधु। का, साधु, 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 साधु। का, यक्व यक्व साधुवाद, साधु, साधु। का, साधु, साधु, साधु। का, साधु, साधु। का, साधु, साधु। सिरला। सिरला। का थन छकः, थन छकः, छपा छपा कठिन दतपिन्त फोटो काये माल। दाइ थन हे च्वँ। का थन थुकिन च्वँ ला। सत्य जन। थन थुकि च्वँ, वा। थुकिन च्वँ, वा। व थन। अन अप्वः जूसा थुकि च्वँ, हजुर। भचा खने दय्क। व छकः व लिकना चाःचाःगु घ्वना ज्यू आमके, चाःगु छाय् ज्यू। अन व ला, मिले जू ला, फोटो ठ्याक्क मिले जू, स्व राम दाइ। भतिचा वया वहां जुल, अन मनूत लाइ मखु जे। व फोन फिर लाकालिका काये मास्ति वल। न्हाचः नं हे व लाका काये माल। व फोन। आः व ला लाका काये नि, जिं ला व फोन फिर सिया रइन नि। आः व जक फोन ना हो जे छेँ च्वंत। का, आः चाहिँ थ्व झीगु, आः दाजुपिन्त नं छगू चाहिँ आः खबर, झीगु उपासकपिन्त नं खबर ला, फेतुनादिसँ, पलख फेतुनादिसँ ला। आः झीगु थ्व कठिन दाजुपिं नं दत, झी थन वर्षावास नं पूर्ण जुल, मखु ला। आः झी उपासक उपासिकापिन्त व दाजुपिन्त जानकारी चाहिँ, आः झी थ्व संघयागु सहभागिता यायेमाःगु जूगु जुयाः थुगु वर्षय् झीगु कठिन दान चाहिँ झी थन पाय्‌छिकथं भिक्षु महासंघ मिले, मखु ला, थुकथं मिले यानाः 18 गते, झीगु चाहिँ कार्तिकया 18 गते अन्तिमगु दिं कथं झीसं लखे पाः कयागु जुल। अय्‌जुयाः दाता परिवारपिन्त नं थ्व छगू सूचना बियाच्वनागु जुल। 18 गते, कार्तिकया 18 गते छु बार ला धाःसा मंगलबार। का साधुकार याः। का झी उपासक उपासिकापिन्त बुँइ ज्या याये सय्‌केमाःपिन्त सय्‌केगु, ग्वाहालि याये सय्‌केमाःपिन्त सय्‌केगु। 18 गते जिमि कठिन दु धकाः मतिइ तयाः यायेगु जुल ला। आः छन्हु चाहिँ झीगु ज्याझ्वः कथं ला लिपा हानं, लिपा लिपा दक्व झी बिहारय् गुलि नं कठिन याः वःपिं दाजुपिन्त छकः नं हनेगु कार्यक्रम नं दु लिपा। आः मत्यंके व चाहिँ ला। आः थौं तक झी थन बिहारय् थ्व किसिमं लखे हरेक ज्याझ्वः झीगु न्ह्याना वयाच्वंगु हे दु। बिहारय् आः झी कमिटीपिं जमुना तता झी रामकृष्ण दाइपिं नापं चाहिँ कमिटी च्वनाः ग्वाहालि यानाच्वंपिं सकलें नापं झी उपासक उपासिकापिनिगु सकसियागु ग्वाहालि चाःहिउ कथं थन झी चाहिँ सिद्धिपुरय् च्वंपिं हे जुइमा, पिने हे च्वंपिं हे जुइमा, आः थौंकन्हय् झी त्रिबोधि झी चाहिँ पुचः नं यक्व हे झीत थन ग्वाहालि चाःहिउ नं यानाच्वंगु जुल। आः थ्व कठिनत नं आः थथे चाहिँ सबिनाया ला खँ नं ल्हानाच्वंगु दु मखु ला, ग्वाहालि चाःहिउ नं याये माली जुइ। सकसियागु ग्वाहालि चाःहिउ कथं थौं तक झीपिं थथे न्ह्याः वयाच्वने फत। लिपायागु दिनय् नं थथे हे चाहिँ सकसियागु साथ सहयोग पाखें झीपिं थथे न्ह्याः वने फइ धइगु भलसा कासें थौंयागु थ्व पवारणा थन हे क्वचाय्‌के। आः झीगु ज्याझ्वः कथं लगे मेमेगु थन भगवान बुद्धयात न्ह्यःने न्हाचः थें लुमंकाः, गुण लुमंकाः, वसपोलया अनन्त गुणयात लुमंकाः, वसपोलयागु धर्मयात नुगलय् धर्म मत मखु ला, धर्म दीप धकाः धाइ, जिं नं थथे हे च्याके फयेमा धकाः मतिइ तयाः च्याकेगु खः ला। का छकः सकसियां साधुकार। सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बा सम्मेहि सम्पदं पुण्यसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। सुखी निरोगी जुइमा, सकसियां मार्गफल निर्वाण धर्म साक्षात्कार। च्याके मन्ति हे उपासकपिं, भन्ते मवं छिमि च्याके दइ ला? कबा, उक्सं। कबा, नबा। भन च्याकेगु का, आसे। का थुकी लाइन च्वः वा, का मत च्याकेत वा। उकी दाजुपिन्त नं छपा ब्यु। अन व दु, दु। ओ, च्याकेगु का। थन यक्व लाइन तयाः मत, यक्व तयाः मत खनी का। अन यक्व तये माःगु का, अन यक्व खनी। ओ, अन, अन तया च्याकेगु या। च तेजेन रक्खं वन्दामि सब्बसो। सब्बीतियो विवज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु मा ते भवन्त्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुधम्मानुसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। का, भगवानत मत च्याकाः चाहिँ स्वागत यानागु नि थ्व चाहिँ। का भगवान शास्ता, का आः अन क्वय् मत च्याकेगु का। थन च्याके का। छपा च्याकाः अन तयाब्यु। थन पिनो। आ, तले अन चाइल मानके का, मन्त उपासकपिं। आ, हुकुन च्याके नु। थन यक्व तयाः मत का। का म्वाल थन स्याकल, सिरल। आ, स्वां भगवानत ब्यु म्वाल। थन लिपा हंगो। अन भगवानत स्वां छां छां दिल नि, आ भन्तेत बिबल छ, अन भगवानत स्वां छां छां दिल। से, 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 से। गोल च्वँ, गोल, लाइन। कःसिया नं छम्ह काउन दस ज्यू। कःसिया नं काउन भने। मखु, थ्व थन बांमलाः। सब्बीतियो विवज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु मा ते भवन्त्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। साधु, साधु, साधु। का अन चाहिँ च्याका भन्ते च्याका वनी खला, अले सार सार द्यावले चाहिँ ग्वःपा दु धकाः दक्वसितं नं गाना मगाये फु। अले मगाःपिं अन तले च्याके वला, तले अन चैत्य, अन झी चाहिँ हेतु पचय बनाचासा हेतु चाहिँ तले थ्व हे ज्वना वये हुनि। दक्वसिनं अले तर थाहां वनी, हेतु पचय बना। अले चाःहिलाः क्वहां वये हो। अले स्वां चाहिँ भगवानत छना वसां ज्यू नि। ए, आसे, बिस्तार, ए, बिस्तार, बिस्तार। ए, जितः पुइ, जितः पुइ। Stand, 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 stand. ए तेरिका। स्वयां च्यात का, बजे नं थुयाव थुयाव। निगू नं क्यामेरा ज्वनेमाःबलय् द थाकु का। लिक्क वने मज्यू, बजे नं याद मन्त का। झन्नै का, झन्नै, झन्नै। हत्तेरी। ह्वानह्वानं च्याव नि, ह्वानह्वानं च्याव, झन्नै का। छ्यं तक च्या। बर्बाद जुइ का। हँ? ज्यू, ज्यू। स्वयां ह्वानह्वानं च्याव का। ह्वानह्वानं च्याव रे। सप्त छु, सप्त छु। सप्त प्यायेमाः छु। बजे छम्ह। तले वनी खः नु गन। ह्वानह्वानं च्याव नि स्वँ। स्वँ ह्वानह्वानं च्याव नि। थ्व मतं न्ह्यःने ल्यूने नि मखन का, बुरी बजे नं छम्ह च्याका हो। स्वँ च्याव रे थी, मसि मै। सानो हो, सानो धायेबलय् अझ। आहार पचय, इन्द्रिय पचय, धर्म पचय, मग्ग पचय, संघय् पचय। छाय्? खः। तले नं च्याकेगु ला? ए, थन नं च्याकू। अझ तले। तले छिं थ्व वाइफाई चले जुइ खः। आः निगू ल्हातय् निगू क्यामेरा, व सँ च्याःबलय् जि न्ह्यःने दु, स्याये हे मफु का। क्यामेरा बँय् वांछ्वये मजिल। न्ह्यावन न्ह्यावन च्याः वःसा। झन कुलकुल काः वःसा। थन वाइफाई दइ मखु का। से, से, से।